एदे हमन ह रखे हन गहूं हमर इही में संगवारी हो, अउ हमर छानी ह मतलब झिल्ली कई बार हो गए डाला संगवारी हो, मगर बेंदरा आथे कूदथे तहाँ फिर से। जय जोहार संगवारी हो, हमर डहर आज बहुत ज्यादा पानी गिरिस हवय। ए काय पानी ए ददा? त संगवारी हो, अभी मैं ह जस्ट खाना खा के तैयार होए हंव। नहा के कपड़ा वपड़ा ला बदली करे रहिस हवय, त सुरता करके कइसे मैं ह निकाल डले हवं, त कपड़ा मन भींगे से मोर बच गे, आधा सूख गे रहिस हे। त अचानक भयानक पानी शुरू हो गए अउ बंद भी हो गए। कतका कन गिरिस पता नहीं, मगर थोड़ा ठीक लगत हवय, काबर 3-4 दिन से इतना गर्मी रहिस हे संगवारी हो, इतना गर्मी रहिस हे, गरमात रहिस हवय, बहुत पानी नहीं गिरत रहिस त, अउ थोड़ा से एदे पानी गिरिस हवय ना, त अभी जुड़ जुड़ मौसम ह अच्छा लगत हवय संगवारी हो। त मैं ह खा के अब बाड़ी तरफ आए हंव, काबर एदे टंकी के पानी ले लइका मन कूद कूद के नहाइन हवय, त गंदा कर दे रहिन हे संगवारी हो। त धोए हंव मैं ह टंकी ला, अउ काबर बरसात के दिन म लाइन के हमर गांव म ज्यादा समस्या रहिथे। थोड़ा से पानी गिरिस, हवा गर्रा करिस, तहाँ लाइन गोल, तहाँ पानी के समस्या हो जाथे संगवारी हो। त टंकी ला मैं ह धोए हंव अच्छा से, अउ धो के पानी भरे हंव, त वही ला देखे ला आए रहे हंव कि हमर टंकी म पानी ह भरे हे कि नहीं संगवारी हो। त ये देखो, पानी गिर के बंद हो गए, ए दे पौधा मन म हवय। पानी गिरिस हे त अच्छा लगत हे संगवारी हो। त आप मन के तरफ पानी अभी गिरत हे कि नहीं, कमेंट करके बताहव। त संगवारी हो, बिलई मन ह सब घुस गे हे अउ सब अपन अपन कपड़ा ला एदे अंदर म सुखोए हमन, परछी म हमन ह, पानी शुरू हो गिस हे त। अउ अब देखत हव मैं ह संगवारी हो के हमर जो बीज वीज रखाए हे, ओखर का हाल चाल हवय, भींगे थोड़ी ना हे। एदे हमन ह रखे हन गहूं हमर इही में संगवारी हो, अउ हमर छानी ह मतलब झिल्ली कई बार हो गए डाला संगवारी हो, मगर बेंदरा आथे कूदथे तहाँ फिर से ए हो जाथे, पानी गिरे ल धर लेथे, पानी गिरिस तहाँ फिर चुहे ल धर लेथे। काय बचत हवय, बिलई इही डहर आगे हे तइसे लगथे। बिलई मन इही डहर आगे हे त संगवारी हो, ए ददा कतका बड़ बिला ले दे हवय ए दे। लइका मन के डर हवय इही में बस, अउ कुछु नहीं। त ओइराय नहीं अभी संगवारी हो, अभी आधा ह ओइराय हे हमर घर ह, आधा ओइराय नहीं हे, त पानी चुहत थोड़ी देखे बर आए रही हूँ। अउ पानी ज्यादा गिरत नहीं हे, त अभी तो नहीं चुहत हे फिलहाल संगवारी हो। अउ गरजना शुरू हो गे हवय, गरजत हवय, ए दे गरजना शुरू हो गे हे। बदली अच्छा करे हे, अच्छा पानी गिरही आज, अइसे लगत हवय। त ए दे पूरा छानी के पानी बोहाए हे तेन ह पूरा कलर करे रहय तइसे दिखत हवय संगवारी हो। अउ अब मैं जात हवं अंदर म, काबर के पानी कस के शुरू हो गए, महू भींग जहूं।